इसने ले बैठे रहे गोदी में, नीचे छोड़ दिया फर्श पे, चलना सीख ले, गुड ले थोड़ा बहुत। रोवै था ना, शौक कोनी मन्नै। गोदी रोवै था, रोवै, गोदी में ले बैठी रहेगी तो रोना भी जरूरी है। ठीक सै तो, घाम है, फर्श गर्म हो रही है नीचे। भीतर भी है, छात पाड़ के लिकड़ आया सूरज भीतर, अब फर्श गर्म हो रहा है। के बात है, न्यू उल्टी बात क्यों करण लाग रहे हो थम? और फिर टाइम पर अपना अपना चाल पड़ेगा। मेरी तो सारी बात उल्टी लगेगी तन्नै, ठीक सै, जोर पड़ा है ना तेरा। तो आज ए बड़ा दिखे हो गोदी में, आज तै पहले भी मैं तो गोदी में रख्या करती, जद तो ना बोले। कई बार कह ली मन्नै माँ तै भी, ठीक सै, पर तू छोड़ै जब नहीं ना गोदी में तै। अरे तेरे भाई ने समझा ले। उसने के कर दिया? उसने किमे ना करा, कर दिया, लेकिन कुआं पता नहीं आओ ना करना। वो ठीक ना चाल चलन थोड़ा, उसके गैल बात मारे जा सारी ना। फिर के हो गया, ठीक ना है तो? घर ने तो थम भी रहो जब आवे तो, पर मन्नै मेरे भाई पे पूरा भरोसा है। मैं बात तो ना करता, चटर चटर उसकी लेगी मेरे। तो उसने के बात कर ली सी, के बतला लिया वो? मतलब मेरे लिए बात ना सुना, अपने लिए बताऊंगी पहले। तो के हो गया जब बोल लिया तो? और आंगन में बैठा रहे, न्यू तो कोनी अक भीतरां लेके बड़ गया उसने। मार मार सुसरा का दूध कोनी पींदा के? लाए रहा खानी नड़ंगे ने। न्यू बात ना बने, रैपटा मार के समझाओ, जद समझेगा। रैपटा की जरूरत नहीं, इसने कोनी। मन्ने के कर दिया इसा? के कर दिया कि मैं काम किया तो उसकी उल्टा जवाब देना। और न्यू मुंह के पाड़ के देखा रहा, मरवा सुसरा का। यो और बालक के कहे थमने? क्यों बिना मतलब इसका पाछा पड़ रहे हो? और तान्या कित गलत देख ली थमने? थमने बहुत बेरा उसका। मन्ने बेरा था, तेरा भाई की मेर आओगी तन्ने, ठीक सै? भाई की मेर आओगी, इसमें भाई की मेर कौन सी ले ली? ना, कोई ना ली, ले ली आगे। बिना फालतू की बात करनी। के बात है? देखूं जी भर के। टाइम तो लागे कोनी देखण का। हाँ, देखे जाओगा, कदे मिलना तो सै कोनी। इब के कर रहा हूँ? और सुन, कल घर ने कोई कोनी रहवै, सारे बाहर जाओगे। कल आ जाइए, पूरा दिन टाइम दूंगा तन्ने। किसी बात करे, कल आ जाइए, मैं तेरे खातर रोज आऊँ हूँ, तेरे बस का है कि मैं कोनी। और रह खा वो तेरा जीजा बैठा रह है। तन्ने तो हाँ उल्टी बात, ठीक सै, एक बार कह दी ना। हाँ, उल्टी बात भी मैं। सब करने का। विक्की, पूरा। हाँ जा। अच्छी बात सही है। हैं? बराबर का हो रहा तू। तो कहने में शर्म आता, खुद सोचनी चाहिए। हैं? और कोई देख लिया, मान ले बाबू देख लिया, माँ देख लिया, के देखा बता, के थूका? हैं? के मन्ने कहोगे, के तन्ने कहोगे, यो रिश्तेदार देख ले इसका। हाँ, पढ़ने खातर राख राख्या है, करतब देख ले तेरे। और लुगाई है ना, काम की कोनी, तन्ने तो बेरा कोनी अड़ा काम के बारे में। मैं जाऊँ दाऊँ, तेरा क्या घर बर्बाद कर दी उसने। ऐसा भाई, इन बातों की मैं नहीं जानी कोनी, ठीक सै? अरे 70 जगह मुँह मारी है, तूने सोचा तू है हीरो, तो इस बात ना भूल जा, और पढ़ाई पे ध्यान दे ले, ठीक सै? ना घर बर्बाद हो जाएगा, ठीक सै ना? ठीक है जीजा। और दोबारा नहीं समझाऊंगा यह बात, समझदार हो जाए, कहने की जरूरत नहीं पड़नी चाहिए। आगे तो मौका कोनी मिले बच्चा। ठीक सै। बस अब ये कंबल सारी बेड में धर दूंगी, एक बार धूप लगवा दूं इनका। इनके लागी रही है, दोनों घर में चाल के रहा है। के हो गया? के हो गया? तू इतना लाल ताता क्यों हो रहा है? लाल ताता नहीं हो रहा हूँ, वो आई थी, इसका के नाम सै, अपना पड़ोस में रही वा, तान्या। हाँ। तो जीजा तो ठीक सै, समझ गई मैं, तू भूल जा उस बात ने। मेरे तो बता दी तेरे जीजा ने सारी बात। के बता दी? और मन्ने अपने भाई पर पूरा भरोसा है, समझा? मन्ने तेरे तै मैं कही के नू बता तू। अरे मेरे ते कुछ कोनी कही, मेरी बात तो सुन ले पूरी। के सुनूं, मन्ने बेरा है सारी बातां का। सही है, जीजा बढ़िया है, पहले आके है ना, बहला फुसला के दिमाग में गेर गया हुआ किम्मे भी। के मतलब? मतलब यो, मैंने दो तीन बार देख लिया उसके गैल। के बोलण लाग रहा है तू? सही बोलण लाग रहा हूँ मैं। हर एक बार तो अपनी बैठक में बात करता देखा था मैंने, फिर मन्ने सोची मैं रहण दे, क्या होगा, बेबे ने सोचेगी, देख मन्ने भड़काण लाग रहा है। तू पागल हो रहा है के? तेरा जीजा इसा कोन्या। हाँ, सही बात सै, मैं झूठ बोलूँ? मेरी बात पे क्यों विश्वास करेगी तू? अरे ना, इसी कोई बात कोनी। कोई बात कोनी। मैंने सोचा करता, मैं ना बताऊं, ना बताऊं, पर एक बार हो जा, दो बार हो जा, तीन बार हो जा, कम से कम चार बार देख लिया मैंने। अर तन्ने बेरा नहीं किसी है वा। जद दे तेरा जीजा कह था के अक वा गलत लुगाई है, सही कोनी। विक्की ने उसका धोरे ना बैठण दिया कर ना, उसने बहुत बेरा कौन लुगाई किसी है। आज लग मन्ने ही नहीं बेरा पट्या, वा किसी घर किसी की नहीं। ये बात कह गया तेरे तै आके? और बोला, विक्की बैठा रहे उसका धोरे, देखे कल ना किमे बड्डी बात हो जाएगी। कसम तै, इतना तेज है जीजा, मन्ने तो बेरा ही कोनी था। देखिए, पहले आके किमे और बता गया तने। भाई, तेरी बात पे यकीन तो कोनी हो रहा, पर के करूँ इब? इब मैं अनुमान तो सूं कोनी बेबे, देख, पाड़ के दिखा दूंगी। देख, यो जीजा बैठा अर या वा बैठी। मैं नू कोनी कहती तने, इतना फालतू ना बोले। तो फिर मंदी बोल ले, सुन जाएगी ना फिर। पर फिर भी इतनी बार आ ली वा घर ने। कोई ना, सुन मेरी बात। तो ना देखी। कोनी देखी ना, इब कदे भी आवे ना घर ने, सब ध्यान राखिए, दूध का दूध और पानी का पानी हो जाएगा। अरे सुन, मैं तो सिर्फ इस मारी कोनी बताऊं था, मन्ने डर है कदे तेरा घर पाट जा। तने पहले बतानी चाहिए थी मेरे ते, पर कोई बात ना, इब चौकस निगाह रखूंगी। जरूर है राखनी। इब तो मैं जाऊँ, कदे सुन ले बेफालतू में फिर सिर पर चढ़ेगा। और जब विक्की वाली बात साच निकली तो क्या करूँगी मैं? हे भगवान, ये सारे ये लेके जाओ। तू आड़े किस लिए आ गया? अरे काम से यार, जब आया हूँ। बोल। जीजा ने बेरा पाट गया अपना। फिर बेरा पाट गया तो क्या हो गया? अरे यार, तेरे किमे फर्क कोनी पड़े, मेरी झांकी काढ देगा, 2 मिनट में बैग ठा के देगा, चल अपने घर ने हो ले। फिर किस तरह तेरे ते मिलूंगा? दिमाग तो लगाया कर थोड़ा, हाँ। बात तो तेरी भी ठीक से, फिर के करेगा इब? करना के है, मेरी बात सुन, एक आइडिया है, अगर कर दे तो। बोल। ना रहेगा बांस, ना बाजेगी बांसुरी। बता। म्हारे घर ने जाके अर जीजा ते है ना, मीठी मीठी बात कर, प्यारी प्यारी बात कर। अर बेरा है, उसने किमे काम की कह दे। अर तन्ने बेरा है कितना भोला वो, काम ने नाटे कोनी, चाहे दुश्मन आ जाए उसका जब भी नहीं बता, हाँ कोई बात कोनी जी, कर दूंगा। है ना? और या चीज़ है ना, प्रिया के स्यामी कर दे, मेरी बेबे के स्यामी। तेरी कसम, मज़ा आ जाएगा। मैं ठीक अपनी जगह। सही कही तने या बात तो। समझ गई ना? हाँ। और फिर तू मेरी, मैं तेरा, फिर तेरा दिल खुश करूँगा ढंग से, ठीक है? स्याणे, एक बात सै, खूब सेवा पाणी हो रही है, इसी तो कुलदीप पर भी सेवा पाणी ना करते तेरी। फर्क मैं भी ना समझ रही, मन्ने मेरे तीन बेटे समझ राखे सैं। हाँ। इसकी माँ ने बहुत अच्छे संस्कार दे राखे हैं बेटा, देख कितनी सेवा पाणी करण लाग रहा है। मौसा, किसी बात करो, ये तो कर्म है मेरा। मेरी माँ बरगी है मौसी भी, कोई अलग थोड़ी है। तो बेटा, जो सोच राखी है ना, वा ही करणी है मन्ने। मन्ने तेरा बहुत कुछ करना है। अरे मौसी, तै मेरे धोरै लेट रही है ना, मैं बैठा हूँ, तेरी सेवा करण लाग रहा हूँ, इसमें मैं राजी हूँ। और इससे बढ़िया कुछ कोनी मेरे खातर। बेटा, गल की चैन सै 2 तोले की, वा सारया तै न्यारी तन्ने ही दूंगी। मौसी, एक गल की चैन सोना दुनिया ले है, म्हारे ऊपर तो थारा आशीर्वाद बण्या रहे, इससे बढ़िया कुछ कोनी मेरे खातर। बेटा, सेवा करे है ना, उसने थोड़ा बहुत फालतू मिल्या ए करे। तू देखिए मौसी के ढंग। वो तो अपने अपने कर्म है। मौसा, आ जाओ, थारे भी दाब दूं। ना, ना, मैं तो फिट फोर हूँ। फिट फोर हो? हाँ। फौजी वाली भाषा भूले नहीं हो तुम भी, है ना? ना, ना, फौजी वाली भूल जाया करें। देख स्याणी, इसके बाप तो सै कोनी, इसकी माँ ने बहुत अच्छे संस्कार दे राखे इसते। जरूरी ना है, जो जन्म देण आली माँ हो है, बालक ने पालन पोषण करके ना बड़ा कर दे है ना, वा भी माँ हो है। विक्की में वा ए मोह ममता है मेरी। ठीक सै मौसी, बस थारा बड़प्पन है यो तो, जो तम मन्ने इतना प्यार करो, नहीं तो कौन किसे दूसरा घर का ने ल्याके इतना प्यार दे। बेटा, जीऊंगी जब तक सेवा करवाऊंगी और उतना ही प्यार करूंगी। मौसी, या बात कहने की जरूरत है के? बेटा विक्की, पानी दाबे जागा आगे, किमे काम धाम भी करेगा? जाऊँ मौसा, मेरे याद आ गई, पानी भर के ल्याणा। पानी पहले जा। मेरी तो कती हार तार दे है मेरा बेटा। भाई, लेट रहा है। कुर्सी ले लेना। कुर्सी में वहाँ बैठ जाऊँ इस पे। ले ले। और खाओ है? है ना, पड़े पड़े भाई। और बताओ। बढ़िया, तू बता। बस गांव कानी जाके आया था। खेतां में जाया। काम धंधा किसा चल रहा तेरा? मेरा तो काम धंधा ठीक चल रहा है भाई, पर आड़े का माहौल खराब हो रहा है। माहौल खराब हो रहा है मतलब? मतलब यो है भाई, मैं 2 दिन हो गया है ना। यार दोस्तां में गया था। मेरे यार दोस्त बोले, भाई थारे घर ने साला आ रहा तेरे ला, आपका नाम लेके। बोला, वो इसे इसे बालकां में बैठा है जो धाप के गंदे हैं, दो नंबर का धंधा करे हैं, उनमें बैठे हैं। फिर ताऊ मिला था मन्ने राजवीर, वो भी कह रहा था, भाई, बोला, उसने समझाओ, वो इन बाड़िया बूढ़ा में, वो किस वाली बहू हवा, रणवीर की किसकी है? समझ गया, तान्या कह दूं। हाँ, हाँ, वाह, उसकी बातचीत करे है, दो तीन बार बाड़िया में जावा था, क्या मतलब? भाई, सही बताऊं तो ना, गलत सै वो, मैंने देख भी लिया। भाई, फिर करां के, तू बता। भाई, करना के है? अपनी इज्जत बदनाम करा होगा। कह दे घर नै रहेगा अपने। यार, तेरी भाभी तै कह दी मन्नै भाई, मैं इसके लक्षण ठीक कोनी लागदे मन्नै, इन्नै समझा दे किमे, और उल्टी मेरे सिर पै आवै। भाभी तो उल्टी आवेगी, किमे न किमे बहाना टोह, किमे कर, चाहे भूंडा मुंह करे, किमे कर भाई, इसनै घर नै भेज दे अपने, ना होनी जाग जाएगी। कितनी बढ़िया इज्जत सै गाम में तेरी और बापू की, सारी माटी मिल जाएगी। के करां भाई, न्यू बता। तेरी भाभी तै कहूँ, कह दूंगा, नहीं, अपने घर भेज दे। यो ही रास्ता भाई। नहीं। ना, ना, देख ले, वाही बात सै, देख, बुरा तो होना है, आज नहीं तो कल। हाँ, बुरा तो होना है, कमाई ये भी हो जाए। सही कहा बात तो। और भाई, मैं भी कह दूंगा भाभी तै, चाल, मैं भी कह दूंगा कि हाँ, मन्नै मिले थे, मेरे यार दोस्त भी मिले थे, ताऊ भी कहा था। ओए, तेरे यार दोस्त की जरूरत तो, मन्नै सारी बातां बेरा है यार, मेरे भाई, मन्नै देख रखा है अपनी आँखां तै। इसकी घणी नीयत डिगरी है। नहीं तो ठीक है, मत एक दिन, एक दिन इसकी गेल बाइक पे बैठ के चला गया, रास्ते में कोई बाण बेटी मिले, वही नजर। बता के फायदा है? यो तो माड़ा सा अपना आ रहा है, गाम में दबदबा है ना, दो मारे था बेड़े मुंह पे, गली में तो ना लिकड़न दे कोई। या तो हाँ। शर्म खा जा है कि ले भई उसका साला था कुलदीप का। अपनी तो माटी पीटा ना भाई। तो भाई माटी पीटने मन दे, ठीक सै, इसका किमे नहीं बिगड़ेगा, अपना बट्टा लग जाएगा। तेरी भाभी तै कहूँ, बस की टिकट बना। आज बात कर। नहीं। जरूरी थोड़ी है, नू नहीं माने तो बहाना कर दे, किमे न किमे बात तो टोहनी पड़ेगी। सही बात है। इसलिए माँ तै बात कर ले, मौसी तै। अर खड़ा बावली बूच, वो बातें ना पड़न दे। और नहीं बात रखे, वो तो उल्टी गल में घल जाएगी। एक तो थारा छोरा दे रखा है, काम करे है, सुहान कोनी, फलाना कोनी, ढिकाना कोनी। मेरी छोरी पे काम करवाओगे, सारा वो आ जाएगा, तो यार उसकी तो बातें नहीं रही मेरे भाई। चल कोई नहीं, तो भाभी ने तेरी भाभी बड़ो बड़ो किस तरह करना पड़ा काम। किमे भी कर भाई, कर इस समस्या का समाधान। मेरे पर ना देखे तानू। चल मैं करूँ बात। बस, जब देखे इस फोन में लागी रह, लिकड़ आया इसमें किमे? इब्बे हाथ में लिया है मन्नै तो। वो छोरा रो रहा था सवेरे का। छोरा तो रोएगा। इब मन्नै के उसका बुड़के भर लिए, छोरा तो रोएगा। तो कसर भी के छोड़ रखी है? उन्नै खाट पे घेरे राखे 24 घंटे, नीचे हांडण दिया उन्नै। तो हमने बहाना चाहिए बस, हांडण नै अपनी गैल ले जाया करो उसने। ना तो ठीक सै। जब तो तेरा ना रहने दो, भूख लग जाओगी, कड़े खेत में ले जाओ, घाम लग जाएगा। ना संभाल भी लियो, 10 मिनट गोदी में भी ना लिया जांदा। तो गोदी में ना लिया, बड़का नीचे छोड़ दे, दे एक नंबर का हो जाएगा जमा। ना, कोनी छोड़ना। ना छोड़ना तो राख फिर उन्नै। सो डाल के इन्फेक्शन फैल रहे हैं, बेरा ना के हो जा। और के, हम के कदे खेले माटी में, इन्फेक्शन इसके लागेंगे सारे। ठीक सै। हेमा मालिनी, नू बता, इस विक्की नै भी घरां भेज दे, तेरी माँ एकली दुख पा बुढ़ापा में, किमे सहारा हो जाए उसने। एक बार इसकी पढ़ाई पूरी हो ली, बता के करे आड़े। हाँ, मेरी माँ खेत कमावे है, जो उसका सहारा लगा होगा, और उरे रहे तो मेरा सहारा ही है, डांगरां का काम कर दे है, और बाहर भीतर जाया हुआ है, काम करया हुआ है, थारे के दिक्कत सै? अरे मैं कर दूंगा काम तो डांगरां का तो। थामने तो बतेरा करया है, इब रहण दो, इब तो थोड़ी फुर्सत ले लो कम तै कम। फिर क्या हो जाएगा? जा तो गा एक दिन यो, अगड़े बसेगा। ना, थारी आंखां में क्यों चसण लाग रहा है यो? चसण कोन लाग रहा, मैं कहूँ प्लाट कटवा दे उसका, कह दियो तड़े। मैंने यही चीज देखी है, जब तै वो आया है ना, जब तै उसकी बुराई ए सुणूं आपके मुंह तै। कदे आज तक बड़ाई ना करी। अगर हाँ, तेरा भाई उड़े रहे तो इतना काम करे है, इतना धंधा पिट्टा सारा दिन, कदे ना लिकड़ी ये बात तो मुंह तै। अच्छा, आड़े रह है, पढ़ा है, फीस, खाना, वो भी ना कही मुमताज दी। फिर या क्यों कहूँ था मैं? फिर के बड्डी बात होगी? तेरे खातर बड्डी थोड़ी है, रुपये तो मेरे जहान है, तेरे खातर के बड्डी तो या बात बोलो ना, अक रुपये देंदी हाण जोर पड़ गया, कह दूंगी अपनी माँ तै, दे देगी एक की एक पाई थारी। हम भर देगी झोली, उड़े न पढ़ा ले आए, रुपये मार तो बकवास करे। छोड़ो इन सारी बातां ने, अर जे थारे इतनी रड़क है ना, तो आज ए काढ दूंगी, अर कदे जिंदगी में भी पां नी टेकेगा, और चाहे किम्मे हो जाओ। मैंने ना कहंदा काढ दे, और बुढ़ी ने तो संभाल के आ सके बीच बीच में जाके। बस कह दी ना, ये बुढ़ी ने संभालेगा। घणा छम होने जरूरत ना है, ठीक सै? हवा में हो ले, पां ना टेके धरती पे। एक आध बीच में संभाला, उसका भी जी लाग जा। इब घणी ज्ञान की बात ना दो, जो बात थी ना, वा लिकड़ ली थारे मुंह तै, समझ गए? के चाहो तुम, मैं समझ ना किम्मे कोन चाहूँ मैं तो, हाथ जोड़ू हूँ, पेंडा छोड़ दो, क्यूकर है ना क्यूकर। हाथ जुड़वा लो, पाँव जुड़वा लो, और हाँ, बस। कुलदीप जी, वो आपके भाई कोनी घर ने और पंखा खराब हो रहा है, तो एक बार स्याल घाल दोगे तो शाम में आवेंगे। बेबे, जेठ लागे है तेरा, किम्मे ओला पड़दा किम्मे नी। फिर क्या हो गया बेबे, सारी ये रहे हैं नू, मैं किम्मे न्यारी हूँ? चलो कोई ना, आया एक बार मैं। दूसरां ने ज्ञान दे है, खुद आली कमी ना दिखती इसने। अर इब तक तो भाई ने भेजूं थी, पर इब ना भेजूं, चाहे किम्मे कहो यो। सूख तो गए। फोन मिला लो विक्की धोरे। हेलो। हेलो, माता श्री राम राम। राम राम तो तेरी ठीक। अरे के बात, तू तो कती ए भूल गया। ए माँ, किसी बात करे, तन्ने भूल सकूं मैं? भूल्या बैठा है बेटा, मैं बहुत दुखी हो रही हूँ रे, ठीक। और दवाई भी खत्म होई पड़ी है मेरी, नू किस तरह काम चलेगा? फिर तबीयत खराब होगी के माँ? तो और के, तू तो कदे फोन करके भी ना पूछे। माँ, तन्ने बेरा हो रहा है, मैं बेबे गैल काम में लग गया रहूँ किमे न किमे, कदे बेबे किते भेज दे, कदे किते, तो फोन करके बता देती, बता। अच्छा, फोन भी मन्ने ही करया है, तन्ने कोनी करया, समझ गया? तेरा भी फर्ज है कि माँ ते पूछे किमे, घर ने आना चाहिए, के बात? कोई ना माँ, तू ताती तावली ना हो, मैं आऊँगा मिलण जल्दी। कद आओगा? आज ही आया माँ, के बात करे है? बेटा, आज ही आ जा। देख, मैं बहुत घणी दुखी पा रही हूँ, ना तो किमे खा सकती, अकेली के बनाऊँ, के खाऊँ, क्या? मेरी सुन ले, मैं आते ही दवाई दुवा लूंगा, टेंशन ना ले, ठीक? किस टाइम से आओगा, नू बता। ईब आया माँ, 1.5 घंटा रास्ता सारा है। ठीक से तो आ जाइए, जी कोन लाग रहा तेरे बिना। ठीक है माँ। ठीक से। राम राम। राम राम। के बेरा किसी औलाद से, देखे कोनी, माँ है दुखी पा री है। प्रिया, प्रिया। हाँ भाई, क्या हो गया? सुन, माँ का फोन आया था। अच्छा। और माँ की तबीयत हो रही ज़्यादा ख़राब, मैं जाऊँगा एक बार, माँ ने दवाई दुवाऊँगा जाके। क्या हो गया रे नू चाणचक? मन्ने के बेरा, मेरे तो फोन आया, नू बोली, उरे दवाई के रुपये कोनी, दवाई लेके कोनी आ सकती, तन्ने फुर्सत है कोनी, जाके बस गया अपनी बेबे धोरे। ठीक से तो नू कर, तेरे मौसा मौसी भी सत्संग में जा रहे हैं और तेरे जीजा घर ने है, सांझ तक उल्टे आ जावांगे, मैं भी चाल पड़ूं। और के, चाल फिर बाइक पे चाल पड़ें, बूझ ले। रुक तो एक बार तेरे जीजा ते बूझूं। जल्दी जा। माँ। प्रिया। ठीक से माँ? ठीक सूं बेटा, तू बता। के हो गया था तेरे? अच्छा, बेरा कोनी, दवाई चाल है मेरी। फिर भी माँ, यो नू बोल्या माँ की तबीयत ज्यादा खराब होगी, मखा बेरा ना के हो गया चाणचक। तो इस तरह कही थी माँ ने तो एकदम, जद्दे देख नुक्कड़। रहन दे, तन्ने किमे घणा बोलण का बेरा है फिर, यो और दो बात जोड़ के बताया करे। तन्ने बेरा है, बीपी हाई रहे है, शुगर है मेरे, और चाहे एक दिन दवाई ना लेऊँ ना, तो सिर पाटण हो जाए कती। और फोन ना धोरे धर रही है, हमने कितने फोन करे रास्ते में, फोन क्यों ना ठाए? काम में लाग रही थी भीतर। काम में लाग रही थी। आ जाओ। चल, दवाई दुवा लाऊं तन्ने। तो चाह पानी तो पी लो किमे। अरे यार, बना लेगी, पी लेगी, पहले दवाई लिया, फिर बतला लियो, फिर मैं भी चाल पड़ूं गेल्यां। ना, तू आराम कर, तू दुखी हो जाएगी बेटा, इब तो आई है। ठीक से तो जाया, तावली आ जाइए। ठीक से, चल। देख, बिगड़ा बैठे, देख, सब किमे, सब किमे कर दिया हुआ इसने इतनी गर्मी। सारा काम निपटा के बैठी हूँ, देखिए माँ लत्ते, नू कबाड़खाना राख्या करे के माँ। जाए, काम तो अपना सासरे ना करया करती, पर बेरा था तन्ने, आवेगी वा गेल्या जरूर, जब छोड़ा था ना सारा काम, और रसोई की सी बुरी हालत। ए, मेरे तो बने है। ए माँ, के तेरे धोरे किमे खेतां का काम से? एक भैंस है या। बूढ़ी होगी मैं, पहला जिसी बात होगी तू बूढ़ी। हाँ। खिला लिए तन्ने पोता पड़ोता। खड़े होकर ना काम होता, ना बैठ के काम हुआ मेरे ते। बात तो आओ तो नहीं बा। तो माँ अपना थोड़ा थोड़ा आराम करके कर ले। के कर लूँ मैं? भूंडा लागे नू। मैं भी आई ना, मन्ने भी शर्म सी आई। मेरे तो कोनी हो, बस मैं नू सोचूं। के बताई डॉक्टर ने? दवाई दे दी, पैरां में सोजन आ रही है। पैरां में तो सोजन माँ, मसाज करया कर। मसाज किस तरह करूँ, कोनी हो मेरे ते। अरे यो है, यो कती जाते ना पूछे मेरी, हाँ, जाके सारी बातां खातर नू करे जा बस तू, ना, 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 ना नाम सीख रख्या है बस। तो इब के करूँ तो? माँ, मैं तो समझदार होई ना, जब तमने घर का काम सीख्या, जब तेरे गोडे टूटण लाग गए थे। तो इब मैं के करूँ? हमने तो इसा ही खाया पिया है, ठीक है? देखो कि तेरे बाबू सिर पे कोन्या। और बता, आज कोन लड़ के जाऊँ तेरी गेल्या? राजी राजी बतलाऊंगी। चाय बना दूँ के? ना, चाय तो और वो लड़ दूँ कित जा लिया इतनी देर में, चाय नहीं पी ले। इसका तो यही काम है, के तो आओ कोनी, आओगा तो बस घर से रास्ता बाहर। नुए करता रहा था, मेरा सिर पाटा है बेबे, मेरा सिर पाटा है। नू बता, यो ठीक रहे के उत? ए माँ, ठीक रहे है। मेरा काम में घणा ही सारा लाग रहा है, डांगरां का काम करे आधे गेल्या, बाहर भीतर के और सौ काम हो जाए हैं। तेरा बटेऊ का भी सर तो मैं बैठी रहा करती एक एक चीज ने 10-10 दिन, पर इब नू है, मुँह तै काढ दी ना, वा चीज मिल जाए। बटेऊ ए काम आओगा। और यो तो वही बात है, पढ़े है इतने है वो तो, फिर मैं थोड़ी छोड़ूंगी, मैं अकेली बता दुखी हो ही रहूँ। पढ़ाई तो पूरी हो ही ली। अच्छा है। पर इब मेरा कोनी जी लागता इसके बिना माँ ठीक से। और बाइक दिखे जा ना, नू लागे रे अपना गाम में ही हूँ। माँ बिना जी लाग जा है, हैं? माँ, तेरे ते दूर रहना तो मेरी मजबूरी है, और फिर तेरे खातर उड़ै कौन से गेट बंद हैं? तू चाल। ए, मैं तो किते नी आऊँ, अर बेटी के घर नै बता इतने दिन खटा हो सै, जिसी सूं अपने घर में ही ठीक सूं मैं। हाँ। ठीक सै, पर घर में भी साफ सुथरी रहा कर। मैं तन्नै कहूँ माँ, इस घर नै ढूंढ नै साफ सुथरा रख्या कर। जिसा बणै है उसा कर लेऊँ हूँ। ठीक है, बीमारी का शरीर हो रहा है मेरे तो, ना बणै मेहंदी लगवाई और दिन के करूँ, पाँ बणे थे कसूते। फिर तू भी किमे इलाज करवा। के इलाज करवाऊँ? या तलवा मेहंदी लगाई, अर फिर मेरी सासू नू बोली, या तलवा की मेहंदी ना सिर में ठंडक करया करे, पायां में ना करया करे। तो घिया रगड़या कर, अच्छी होवै है। ले तू रगड़ दे, आ रही तेरे धोरै। हाँ, आज मंगवाऊंगी, दिखा। ना, सांझ नै जांगी माँ मैं उल्टी, ले चा बना ल्यूं। ए, तू बैठी रह नै। ए, पी ले ना थोड़ी चा, जा के आई है, मैं भी ना पी I हूँ जबकि। अच्छा, ठीक सै तो बना ले। बेचारी, सासरे में भी काम, घर नै आओ तो भी काम। मैं तो कहूँ विक्की का परथा हो जाए ना, मैं भी चैन पाऊंगी। हेलो। हेलो। सुन मेरी बात ध्यान दे। हाँ, बोल। मैं है ना बेबे नै लेके घर नै आ रहा हूँ, अर घर नै है ना मौसा मौसी भी कोनी, इब अकेला है जीजा, ठीक सै? अच्छा। अर सही करेक्ट है ना, 4 बजे तू उठै पहुंच जी, मैं अड़ै तै 2:30 बजे निकलूंगा, 1.5 घंटा में आ लूंगा घर नै, ठीक है ना? ठीक है। और जो तेरे तै कही थी ना, वो एक काम कर दे, ठीक है? ठीक है, तू टेंशन ना ले, तन्नै मेरे तै बता दी, वो ही बहुत है। अड्डा पे पहुंच के घंटी मारूंगा, पहुंच जाइए फटाफट, ठीक है? ठीक है, ठीक है। ठीक। आ गई। शाबाश, आ तो गई, पर मन्नै लगा आणा ना चाहिए था। जब तन्नै ये कुकर्म करने थे तो मेरे तै फोन पे बता दे, अपने घर नै रुक जाऊँ। और मैं, क्या जरूरत थी उरै आण की? क्या है कुकर्म? क्यों बड़ रही थी वा भीतर नै? कौन है उरै? माँ तो ना दिखती, ना बाबू दिखता। के काम हो गया उसनै इसा, जो घर नै कोई भी कोनी, वा तेरे धोरै आई? अरे खुले पैसे लेण आई थी वा। क्यों, तू अंबानी की औलाद है? इसमें अक तू घणा करोड़पति है? नहीं। पूरे गांव में और कितै खुले रुपये कोनी मिले उसनै? अरे तो पड़ोस में और कड़ै जावैगी, किसी बावली बात करे यार तुम। अच्छा, उस दिन भी पंखा लगवाण नै तेरे ही धोरै आई। क्यों, तू मैकेनिक था? अर टक दे उठ के चला गया। पंखा लगवाणे, सैल की कह दी, पंखा लगवाणे। अर खुले रुपये लेणा, अंबानी की औलाद होणा जरूरी के? सब जाण गी मैं। अर जद मेरे भाई नै काढ़ा था के घर ती, अक वो तेरे सारे कुकर्म पकड़ण लाग रहा था। मतलब सारी पोल पट्टी खोलण लाग रहा था तेरी। मन्नै आज खुद तै नफरत हो रही है, मन्नै इतने घटिया आदमी तै प्यार करया अर तेरे तै ब्याह करया। अरे तो घर तै ये सीख के आई के? घर तै तो ना सीख के आई। तो? पर उरै आके देखे ये चलत्तर मन्नै। के देख्या तन्नै? शक तो मन्नै पहले ए था, पर मैं न्यूए बाट देखूं थी बस, अक कद तू अपने रंग दिखावे। अरे तो के कर दिया? रंग दिखाना। और इसतै बड्डा के करेगा? जब तू बाहर तै आवे और मेरे धोरै कोई आदमी बड़ रहा हो, के सोचेगा तू? तू बताओ, के सोचूंगा मैं? हाँ, बढ़िया है। इब खुद पे बात पड़ रही है ना, तो यही बात बोलेगा, और कोई तेरे धोरै रास्ता कोनी। एक बात बताऊं, इतनी सी भी कमी ना मेरे में, और घणी सुन ली तेरी, नहीं सा मरवा रैपटा बीच में जाके लग गई, ठीक सै? चुप हो जा इब। हाँ, इब तो मन्नै विश्वास है, मार देगा तू। क्यों, दूसरी जो प्यारी लागण लाग गई। अरे एक बात बता, वा खुले रुपये लेण आई थी, तो ना तो उसके हाथ में रुपये, ना तेरे हाथ में पर्स। इतनी देर में तू सो भी गया आराम तै। अच्छा, 1 मिनट भी उसनै गई नै ना होए हैं, अर इतनी देर में तू आराम तै सो गया। मन्नै इतनी पागल ना बनावे, नाज खाऊं मैं, गोबर कोनी खाती। भाभी, चल। के बात होगी? इस तरह क्यों बोलण लाग री भाई तै? देवर, इससे तो बूझ ले के बात होगी। जितने बेशरम पणे खिंडा रहा है ना, तन्नै कदे सोची भी ना होगी। भाभी, के कर दिया इसा भाई नै जो इतनी बड़ी बड़ी बात करे है? अरे, यो जिस लुगाई खातर नू कह्या करता ना मेरे ती, अक वा बहुत गंदी है, बहुत गलत है, तेरे भाई नै दूर राख उसतै। आज उससे नै लेके भीतर बड़ रहा था, क्यों? बूझे इसनै। मैं आड़े था जब आई। कित था तू? आड़े था मैं, बाथरूम में गया था मैं। अच्छा, ये भाई के मेहर आवे है। जब इतनी देर तक मैं बोलण लाग रही थी, जब तो ना आया तू भाज के। तो मन्नै तो आवाज सुनी जब भीतर आया हूँ। बढ़िया है, सारे एक रास्ता पे चाल रहे हो, पर मन्नै पागल ना बनाइयो। इब तो इस बात का तोड़ करके रहूंगी मैं। जब थम आए हो ना, जब भी आई हो। किमे तोड़ ना करेगी तू। भाई। करेगी तोड़। टाइम पे समझा दे, बिना बात का। अरे समझा दे यार, लुगाई नै कौन समझा दे, मोधा माथा हो इनका। इसमें भाभी की कोई गलती ना है, नू कोई दिखै नै सो उठे जाया करे। इसा के देख लिया यार उसनै, वा जांदी तो देखी है, खामखा छाती पर राखी यार, कोई बात ना चाहिए। तो ये भाभी नै के बेरा, आई, अगली दिग्गी, ऊपर तै बेरा ऐसा है, बदनाम तो हो ही रही है यार। यार बेशक हो, फिर मेरा तो बेरा है, मैं तो सही हूँ, वा बदनाम हो रही, मैं थोड़ी हो रहा हूँ यार। भाई, चल तू नीचा खींच ले, ये झुंड पाट जाएगा बिना बात नै। अरे और कितना खींच लियो यार, हद होगी जमा। कोई ना। कोनी। ये दिमाग में बेरा के फतूर बड़ रहा भाभी के। अरे सारे उसकी करामात सै विक्की की। तो किमे न किमे रास्ता काढना पड़ेगा, नू काम ना चाले। काढ लिया रास्ता यो, यो घर नै पड़वाया जाएगा, रास्ता यो है। मैं कह दूंगा इस विक्की तै, जा भाई अपने घर नै। कह देगा। ना सुणदा यार घर का। तू जानिया होते लेंगा, बेशरम थी, कोनी जानदा। बेशरम तो वाए बात सै, भाभी नै सारे कर राख्या सारा नाश। ठीक सही भाई जी, सब लिखा होगा, के बताऊं। पल्ले पड़दा नी की बात नहीं। कोई ना, फिर भी समझा दिए। ठीक सै, समझा ली। वो दिन तो सही गंडा बंधवा दिया उसका। गंडा? ऐसा भयंकर काम कर दिया मैंने, वो आंदे ऐसी क्लास लगाई बेबे नै उसकी, सोच भी कोनी सकती तू। सही गंडा बांध दिया उसका, बढ़िया। ठीक सै, लेकिन गंडे गंडे में हो गया कि मैं आगे करेगी। अच्छा, शुरुआत भी मैं ही करूँ? शुरू, यानी शुरुआत और कौन सा? बहुत बढ़िया, शाबाश। यो है तेरा असली रूप। और लगा इस पे नाम है, लगा दे मेरे भाई पे नाम सारे। इबे भी सिखा दे जाके, बोल दे मेरी भाभी तै। बोलता क्यों नहीं? घर नै पाड़न हो रहा आदमा। के बोल लगाई? बोलण जोगा रहा कड़ै? अरे तन्नै भाभी, कति शर्म नहीं? थोड़ा बहुत तो सोच लेंदी, कितना घर उजाड़ेगी। अरे इसका शर्म होते काम करेगी फिर यार, शर्म में तो बाज रही इसकी। जब म्हारा खुद का खोटा सिक्का, तो तन्नै कहूँ है के? बस अक्षय, जीजा, जीजा। अरे, इब के करूँ मैं? आज, आज माफ कर दे जीजा, आज, आज इज्जत बचा ले। भाई, यो ढोंग है इसका। ना जीजा। मेरा मन्नै यार, शुरुआत दिन समझा था मन्नै। जीजा, कदे गलती कोनी करूँ। तेरा फेर फायदा ठाऊंगा। अरे मन्नै क्या कही थी उस दिन, समझा शुरुआत दिन, इसने फिर वही काम करा, इसने मेरे ऊपर उल्टी चाल चाल दी। जीजा, थारी कसम, कदे गलती कोनी करूँ जिंदगी में। देख ले भाई, अपनी इज्जत उड़ेगी। एक शर्त पर काम बन सके तेरा। हाँ, बोलो। तू चले जी, आज खेंच जी अड़दा। हाँ, चला जाऊंगा मैं। और तै भाभी, म्हारे घर नै नहीं दिखनी चाहिए आज के बाद। पाँव काट लूंगा, जब बड़ भी गई तो गेट के भीतर। नोट कर लिया चीज। जा निकल जा। तानिया? आज भी कह दे मैं गलत कोन्या। के हो गया? बेशरम, तन्ने मेरी जिंदगी खराब करके धर दी। मैं फेर कहूँ तन्ने? के कहे तू? के कहे फिर? भाभी रुके, इस तै बूझ, आज भी चुप है ये? नाश हो जाए इस घर का। तन्ने शर्म आई भाभी मारते होने? हैं? अरे। किस पर खड़वा रही है? माँ? हाँ, मैं। माँ मन्ने बुलाई है। अक्षय ने फोन करे मेरे धोरे के विक्की की वजह से मेरा घर उजड़न लाग रहा है। ये काम करे थे के, हैं? तेरे तो सहारा खातर भेजा था उरे, पढ़ाई खातर। तन्ने तो जिंदगी नरक बना ली, खुद की भी और इनकी भी। उस इंसान का मारे है, इब्बे भी माफ कर दिया था भीतर है। ये तो मैंने पहले फोन कर रखे हैं। और मन्ने भाई तो बताई थी कि चल दिखाऊं। ना, तन्ने बटेऊ पर कती विश्वास कोनी के, हैं? तू तो अपनी मन की आंखें तो देख लेती। कदे आज तक गलत देखा था? तो इतनी बड़ी बात सोच ली। बेबे। मुंह ना बंद कर ले। ये सारी ना इसकी वजह तो रे, इसकी वजह से। बेशरम। बस, बस, इब कोई फायदा कोनी मारने का, एक टाइम था मारने का। चल बेशरम, आगे हो ले। माँ। लिकड़ जा उरा तै। इतना गंदा कर्म करया है मन्ने, मैं माफ करने के लायक कोनी। तेरी माफी हो रही है, जै इस घर ने बसता देखना चाहो ना, तो लिकड़ जाइए यार तै। 1 मिनट और शकल नहीं देखा हमारा। चले जा तै। जीजा, माफ कर दिए मन्ने उसका तो। ये माफी दे दे के तो यो दिन देखना पड़ गया। देवता जिसा आदमी सै यो, शर्म आनी चाहिए इतने, इतना बड़ा कांड करया है। मौसी, इन्हें ले जा, ना कि और के नाश हो जाएगा। कोई ना माँ, ले जा, जो कि होना था तो। चल। और भाभी तू थोड़ी बहुत तो सोचती। मांग ले गलती। भाई, साइड हो। जिंदगी भर सारी चीज माननी। इब रुसना कोई फायदा कोनी। कोई ना। इसने मेरा, इसने क्या करा? आदमी के जब आँखां पट्टी बंद हुई हो ना, तो गलती करे दिया करे। अच्छा। कोई ना भाई। मन्ने माफ कर दो। भाभी के अपना भाई को माफ कर दो। मेरे पे ऐसी गलती होगी, मन्ने भगवान भी माफ नहीं करेगा। कोई ना भाई, छोड़ी देख। साइड हो। देवर। कोई ना। अरे थप्पड़ तन्ने खाया, मन्ने खाया है? थप्पड़ मन्ने खाया है, ठीक सै? तन्ने तो कह दी, 1 मिनट लागी। कितने दिन होते बेरा? गलती इसका भाई करे गया, अर लकोए मैं गया, इसकी बात मैं सुने गया। भाई, रो ना पहले तो। भाई, रो ना। आपने बतानी चाहिए थी ना मेरे ती। बताई कोनी, तन्ने मानी कदे? तन्ने तेरा भाई दिखा था, अर मैं दिखूं था तन्ने बेकार। मैं आपके पाँव पकड़ूं, आगे तै कदे इसी गलती ना करूंगी। इसी गलती मैं ना करूँ, मैं बातें ना करूँ, माफ ना करूँ। खड़ी हो ले, छोड़ दे, परे हो ले। कर दे, मान्या कर दे, तेरा बड़ा दिल है, इतने दिन सहन कर ली, कर दे भाभी माफ। भाई तो मोह पागल हो गया अभी। अरे तो सोचनी चाहिए कहने तै पहले। कोई ना भाई, कर। रात इसने हद कर दी। अक्षय, तू बता मेरी गलती के है? उसने इसी इसी बात मेरे दिमाग में बांट दी और उस टाइम पे वा हरामजादी हमेशा तेरे भाई के इर्द गिर्द दिखती मन्ने, तो और क्या करती मैं? शक पैदा होता कि ना होता, तू बता। भाई, एक सच्ची औरत है ना, किसी गैर औरत ने थोड़ा सा भी सहन नहीं कर सकती। अच्छा। भाभी की क्या गलती है? मेरा क्या भाई, मैं भी तो सच्चा था, मेरा क्या छोड़ा फिर इसने? आदमी से फहमी में हो ना भाई, तनु भी ना सोया करे। कोई बात नहीं, ठीक है भाई, क्या कहूँ मैं? कहना किमे कोनी भाई, ये बस इसी अपना घर बसा लो, बस यही है। ये मन मुटाव खत्म कर दो। या फिर ये बात करेगी? ना, कदे ना करूं। ये सच्चाई सामने आया और भी करेगी। जिंदगी में उसने घर में ना बड़न दूं, चाहे किम्मे भी हो जाओ। बस या लास्ट गलती थी। चल। चल, आ जाओ।